प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती लेगे लगे कन्हो जगह उतारिस नहीं, न गोठियाइस नहीं, डायरेक्ट गिस, अब बर रुख के खाल्हे म आँखी मूंद के बइठ गे गा शिव जी हा। न एती देखही ते भत्ता, एती देखही ते चटर्रा, न घर, न कुरिया, न कहीं नहीं, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास। उहाँ हावे त का? बघवा, बइला अउ सांप। त बघवा सन गोठियाबे का समझ आही? हाँ कहिथे। बइला हो, ओ भाई हो, ओ। कइसे? अउ सांप त सो भाई सो, अउ कोकलेन ह त गोठियाएच नहीं। कोकलेन बिछी वो। उही ल देख के त कोकलेन बने हे, ओकर बबल जान। वो शंकर जी कोकलेन, मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बनाए हे, ते माटी ल कोकमथे। पार्वती ल दुख होगे, मालिक, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करे? 10 साल बीत गे, को कनी थोरे, एक दिन ले दू दिन झन गोठियाव, छोकरी पल्ला भाग दे। ए रीमा खुरफोसको तोर असन कतको कहे। कइसे आगे बेटी कथे, उहाँ कोंदा बने हे, तिहाँ मुड़ी ल डार रबो, हमन अउ बना डारबोन कहे। कइसे? अउ कोनो पुरुष नइ त्यागे सके, मनपसंद से नारी नाने हे, ओला त्याग देबे, ओ कलेक्टर होही त एक महीना के छुट्टी लिख दिही हो। शादी होय थोरे ड्यूटी में चल देंगे कहे, भले नौकरी छूट जाए लेकिन नारी झन छूटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी सन बैरागी नहीं हे अउ पार्वती असन कोनो सती नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी 10 बरस, 10 बरस अउ बीते अही भांति, बीते अही भांति। कान न जात, कान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। मरने का कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। मरने का कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल बीत गे, पार्वती एक दिन रोए लग गे, आंसू टपकिस। शिव जी कथे, कहीं चीज खांगे हो? कथे, काला खांगे? कथे, हमला प्रेम नइ करत ते कार शादी करके नाने, लेड़गी असन मत गोठियाते। तोला मैं प्रेम नइ करहूं, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम की। शिव जी के प्रेम ला कोन बता सके? 10-10 साल ले आँखी ल मूंदे महाराज, हम नारी के जात कइसे समय बिताए तेल हम जानबो। त का इच्छा हे तेल बता कहाथे, त पिकनिक लेग किहिस। नावा नेवा नइ सुने तो, एती लहिते मन गंगरेल बांध में झपाथे। कहीं नहीं, उड़न खटोला में जाबो दई डोंगरगढ़ कहे। वो 15 दिन गुपचुपे खवई हे, मैं बता देथों, नावा नेवा नीन के। हैं? पार्वती घलो घुमाथे, सबले पहिली मसान गड्ढा में लेग दिस शिव जी। बने बने जगह घुमाए नइ लेगतिस गा, मसान गड्ढा। पार्वती देखी त जरहा लुठी फेंका हे, काकर माटी देह लई छिता हे, है नी, गोदरी कथे सरी फेंका हे। पार्वती कथे, कहाँ नान दे महाराज? कथे, इही त असली जगह हे। ते काशी जात चाहे झन जात, अयोध्या जात चाहे झन जात, जगन्नाथ जात चाहे झन जात, लेकिन मरबे त इहाँ आबेच करबे। है नी, चाहे पापी होय, धर्मी होय, कतको तीर्थ यात्रा करे चाहे झन करे, ओला इहाँ अंतिम में आना पड़थे। एकरे सेती एला मुक्ति धाम कथे वो। अउ एक महीना शिव जी पूजा ते मंदिर में कर, अउ एक रात ते हम मसान गड्ढा में पूजा कर। हाँ, वो मसान गड्ढा वाला आगी खा का, है नी, अंगरा वाला हो जाही। काका, का तो मसान गड्ढा में पूजा करथे ते मन। रेडी टू रेड कह देथे। है नी? आसन, है नी? धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे। वो खड़े हे ते बइठ जाय। हाँ, वो बइठी तो मंतर तो काम करिस अउ, अउ खड़े हो जात हे, अउ बइठ जाय। इति मंतर चलत हे, भांची अंतेल देखथस, तमाशा करथस। त महाकाल के निवास ऊंचे, महाकाली के निवास ऊंचे, तंत्र मंत्र ज्ञान हे, ते मन सब उस शमशान में जाके पूजा करथे, एक रात पूजा करबे ते सफल हे। प्रेम, लेकिन प्राण ला सौंप के जाय लागही भई। ई या ऊ करत हे, तिहां ले तो कइसे करबे? कइसे? इहां एके झन आधा रात के मंदिर जा, कभी गांव नइ जा, शमशान गड्ढा में जाबे। त प्राण ला सौंप के जे जही, ते जही। हाँ? एकरे सेती मैं मसाने गड्ढा में जमीन धर देहूं, जा। हमर तहन वन अधिकार पट्टा मिलथे, मसान गड्ढा में ही धर देहूं, जा। वो तो मसान गड्ढा हे गा, कथे, त तोला का करना हे, हम जाबो। ते जाबे। त गा, अउ मउहा हे अब्बड़ अकन, मउहा बीनथे। एक दिन रात के हमन कीर्तन ल गेन, 3 बज गे, काला सुतबे, चुंद डहर चल देन गा। है नी, तब आगी बारो रे, ठंडा हे कहात हंव, तब पटर पटर लकड़ी टोरत हे। वो दे गा कथे, टाइट धर के ओ डहर गेन, तुही ल टोरे ल कहात दुखही कहिके। आज भी भूत परेत हे, भोरहा मत रबे, रामायण में हे ते नइ हे जी। कइसे? अब पहिली रामायण के, भगवान के पता तो तुलसीदास हा, कोन ला प्रेत हा पहिली दर्शन दे हे ओला। तुलसीदास अतका जाय कथे अतका। ओ दारी सेप्टिक थोरे बन रिहिस वो, गुड़दुम हो जाथस। घर जाना हे। अउ पानी बांचे तेला बउर रूख में रुको दे, शैतान प्रकट हो गे। मांग वरदान बेटा कथे, तुलसीदास कथे, मैं पूजा च नइ करे हंव तोर गा। वाह, कइसे नइ करे हस? बहिर जा त पानी बांचे तेला नइ रुको हस रे। अरे दया भाव आगे, वो बोइर के पेड़ ह बांच जाही कहिके रुको दिस, ओमे प्रेत के निवास रिहिस, प्रकट होगे, का चाहिए बोल। तुलसीदास कथे भगवान से मिला दे। भूत ह कथे मैं नइ देखे हंव तेला, ते देख दे, मैं देखते हंव कार भटकत रहिथे, नइ सकों तेला मांगथस, अउ कहीं मांग। कथे मोला उच चाहिए, त एक काम कर भइया, मैं नइ सकों, है नी, लेकिन हाँ ओकर से मिला दिही, तेकर पता बतात हंव। त कहाँ मिलही? कथे, जेकर कथा होथे, तेकर सबले पहिली आथे अउ सबले पाछू जाथे। त का नाम हे ओकर नाम का? कथे, हनुमान जी किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही हनुमान जी के दर्शन पइस, राम अउ लक्ष्मण के दर्शन पइस, रामायण लिख दिस, अमर होगे नी, प्रेत दर्शन दिस ना। कइसे? भूत प्रेत अभी बरात आ रिहिस ना शिव जी के, अउ भागवत कथा म धुनकारी प्रेत बन गे, गोकरन आइस, अउ गोकरन घर में सुतिस, त प्रेत बन के डरवइस नी, कोन अस रे, बांध दूहूं किहिस नी। मैं तोर छोटे भाई हंव भइया, मोर मुंह में आगी लुटी बोज के मार दे हे गा मोला। मैं भटकत हंव, मोर तरन बर कहीं कर दे, कथे ले भागवत कथा बोल दूं। कइसे? त भागवत शुरू होय पहिली ओ खूंटा ल गड़ाथन अइसे बांस के, अउ मैं नरियर बांधथन, ओ का के? उही तो प्रेत के। त पहिली तो ओकरे पूजा करबे, त एती भगवान के पूजा करबे। अब कथा चलत जाही त एक एक दिन नरियर फोरत जाथन, प्रेत आत्मा मन जतका भटकत हे, ते मन तरत जाथे। त वहू भूत प्रेत वाला पहिली कथा हे नी। धुंधकारी वाला, गोकरन के कथा पहिली नइ आथे वो, हैं? त प्रेत के कथा पहिली होही, त भगवान के कथा ल सुनबे। रामायण में तुलसीदास ल पहिली प्रेत दर्शन दिस, शिव जी के विवाह में पहिली भूत प्रेत मन आही तब बरात जाहूं किहिस, त भूत प्रेत बिना शादी नइ हो सके। मानथस? हाँ, त सबो योनि ददा, हमला का काम हे ओकर से, पाँव पर दे रहेंगे। हम उसने करे हन हमर जगह में, पाँव परत हन दई, तोर जगह रहिते, ये मत कहत रह हमला। अउ तोर कथा बोलथन हमन कहि दिए। हाँ? अभी पान टोरइया मन एक झन नइ सकिन ओकर के पान ल टोरे ल। ए बाबा डरवाथे छेवरिया ल माटी दे हे तेहा कहि। अउ हमन 9 बजे रात के गेन ते हमन ल कहींच नइ करिस। वो तो जानत हे, ये हमर कथा बोलथे रे। नइ डरवाने ला कहि के। नइ डरवाए हमन। हमन वो रात भर उहाँ मउहा बीनथे तेकर जंगल राज के बात हे। हाँ? वो रात भर 3 बजे रात के वो लइका मन जाग सुत देथे, फेर कहीं नइ करे। अउ दूसरा मन जाथे ते मन ला डरवाथे, ते ओकर इज्जते नइ करबे, तोला नइ डरवाही। वो प्रेत योनि हे, कहीं होय, हम पाँव परत हन ददा, जा। वह बड़े-बड़े संत मन पाँव परिन, त हमर पाँव परे म का हे? तोर पाँव परत हन दई, उधारी आ कहत रह, हमला झन कह। होगे काम। भाई प्रणाम करबे, गए शरण प्रभु राखिहैं, सब अपराध बिसार। काकरो सम्मान करबे तो तोर सम्मान करही, बात अतकीच हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भ्रमण करिस अउ मध्य दिवस में शिव जी पूजा करे लग गे। पति के सेवा करत ओतकी जुवार देवता मन सकला गे। हमन दार चौर करके बर बिहाव करेन यार, इहाँ लइका के पता न कहीं पता। त एक झन देवता कथे, "चलो रे, शंकर जी ल बोलेंगे।" कथे, "नइ बोला, एक झन ल भेजे रहेन, चंचल ले लेसा गे ते।" त कोन ल भेजबो? कथे, "ब्रह्म ऋषि, सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। करोड़ों वर्ष हो गे हे, 55 साल लइका के बरोबर हे।" वो साधु मन ल कथे, "तुही मन जाते हो गा।" कथे, "ले ठीक हे भाई, बोल देबो।" शिव जी कर गिन, त जेकर बइठे शिव जी ते नइ हे, समाधि म लीन, वो तो हे नी। गर्भ गुफा म निवास हे, पार्वती सेवा करत हे दाम्पत्य सूत्र में। त पति पत्नी कक्ष म बिना पूछे चल देबे, खांसबे खखारबे, आवाज लगाबे त जाबे। ये साधु मन ल का हे ददा, खड़ा खड़ा खुसर गे। पार्वती शरमा गे, साधु मन झलोक निकल गे। पार्वती शंकर जी बर घुसिया गे। दुनिया ल बड़े तिही देवता बने हा, जे पाथे ते तोरे कर आथे। शिव जी कथे, "ओमन साधु हो, उसने साधुता म आगी धराव। ककरो घर आथे, खांस खखार के नइ आतिन, बेरा ल कुबेरा आथे।" शिव जी घुसिया गे, "कोन रे मोला गारी खवाते हे?" कहिके। हाँ, वो प्रधानमंत्री होही त ओकर घरवाली कर नइ चले ओकर, मैं बता देत हँव। हाँ, शिव जी डमरू त्रिशूल धर के निकलिस गा, कोन गारी खवात हे, आँखी ललिया हे, देवता मन कथे, "बस अब भुर्री बरबो, नइ बाँचन।" साधु मन ल आघू म खड़े कर दिन, "हर हर महादेव, खुश रहो।" देवता मन ल देख के घुसिया गे, "कइसे? एमन तो साधु ए, तुमन तो गिरस्ती हो, अउ काकर कक्ष म कब जाने होश हवास नइ हे, किस लाय हे, बोलो।" हमन दार चाउर करके तोर बर बिहाव करेन महाराज। इहाँ लइका के पता न कहीं घुसिया गे शिव जी, शादी कर देने से पुत्र आ जाएगा तुम्हारे कहने से। त एक झन आगू म रहय ते कथे, तोरे लइका मारही कि तमाय हन गा। शिव जी के दिमाग गरम रहय गा, शिव जी कथे, अभी दे देंव लइका, बोल, अभी देंव का? त पाछू म रहय ते देवता मन कथे, त लइका आय बर तो 10 महीना लागथे का यार? अइसे कहा तो सही कहा बिचारा मन, लइका आय बर 10 महीना लागथे का? त एक झन अउ देवता रहय ते कथे, त 10 महीना ले अउ मार खाबो। 10-10 साल ले मार खाथन त नी बनत हे। अरे देवइया देथे तोर का जाथे, मांग ना किहिस गा। त एक झन कथे, ले दे दे महाराज किहिस गा। शिव जी शरीर के शक्ति ला उरई बूटा म गिरा दिस। अउ उरई बूटा म गिरिस त का बन गे? तब एका प्रगट राज दुलारा, एक प्रगट राजकुमारा, एका प्रगट राज दुलारा, एक प्रगट राजकुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एका जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एका जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। जोरदार लइका बन गे, आँखी मुंदो में लइका बना। आँखी मुंदो न वो, नजर डीठ लग जही। एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो लइका ये। ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़। ये दे, है नी बाबा सूट पहिरे हे लइका, जोरदार लइका गोरा ना। ये दे, लइका के हाथ, लइका के मुड़ी, मुड़ी नी जमे हे, अभी धरे लाग हे। है नी लइका के हाथ, ये जोरदार गोरा नारा ले। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे। दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका? लइका रथे, दांत रथे धुन नी रहय कथे। नी रहय ना? अउ दांत में ये दूध के व्यवस्था करे भगवान। नी सकस, ये मंतर से बने हे कइसे? एती बनाय हे तेला वो बना। ये मंतर जंतर के बात हे, वहां ते थोरे सक जाबे। त लइका पैदा होथे त दांत नी रहय, त दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी। सब अपन अपन माता के दूध पी के जीये हे नी। दांत नहीं हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा। ए मुंह जुठा रे, थथेली डाढ़ा आगे ते। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जम। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सब चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका। शिव जी कथे, मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा, जाओ। देवता मन कथे, नेरवा नी झरे ते मारही यार, हमन अमृत पियेन तेला भका भक देत हे। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नहीं हो रे, जा रे 16 साल के हो जा किहिस। लइका 16 साल के बाढ़ गे, तब ले देवता मन ला विश्वास नहीं हो। ए, सोगहा कन हे भैया, हमन वहां अमृत पिए हन, तेला भका भक देत हे। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नहीं होय जी। गुस्सा गे शिव जी कथे, जा रे तोर छे ठन मुड़ी हो जाय किहिस। एक दो त्री, 50 दुमरी के। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में एको कनी बरतिस गा। छे ठन मुड़ी, ओकरे बरोबर शरीर। देवता मन कथे, अब पटक दिही, तइसे लागथे भैया। ते लइका के नाव का नाव? शिव जी कथे, सत मतलब छे, आनंद मतलब मुड़ी, ये लइका के नाव। एका नाम सदानंद होही। एका नाम सदानंद होही। एका नाम सदानंद होही। एका नाम सदानंद होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एका नाम सदानंद होही। एका नाम सदानंद होही। एका नाम सदानंद होही। एका नाम सदानंद होही। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं, कला फुकट गंवा डारे। तैं फोकटू जनम गंवा डारे ना। तैं फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।